मैं अपना मन्ने तो यो काम भी ठीक ना लगता, सही बताऊं माँ, ठीक सै। मैं तो ऊं भी छिक रहा हूँ। एक तो ब्याह करा था, पार गेर गई। बस तो इसी पार गेर आजकल। मेरी तो आत्मा रोई जा, छोरी बिना के करूँ? ना आँख फोड़ ली रो रो के ना, मैं तो तेरे आगे रोंदी भी कोनी, लुक लुक के ना रोऊं सूं, रोटी खाण नै जी करदा ना, मेरा लत्ते पहरण नै जी करदा ना, न्यू सोचूं भाज ले, के करूं मैं? तो माँ बाप धोरै तो नहीं गई? हाँ भाई, उन धोरै भी जा सके है, वे भी एकले हैं, बूढ़ा बूढ़ी। चल न तू मेरे गेल्या। के बात होगी जी, रो क्यों हो? कर्म माड़े है जी, उनने रोऊं हूँ। बात भी होगी जी, आड़े खेत में बैठे हो आप, ना आड़े कोई आदमी दूर दूर ताईं, लुगाई की जात आड़े बैठ के रोण लाग, अच्छा थोड़ी है। तो के जाऊं, मेरा कोई है भी ना। कोई है भी कोनी, फिर ये बिंदी सिंदूर। इस बिंदी और सिंदूर की मारी तो रोण लाग रही हूँ। मतलब? मतलब के, घर आले ने घर तै काढ दी। किम बात भी होगी? दारू पी के मारपीट करे है। सुनो के, सुनो, उठ जाओ। के है? मैं न्यू कहूँ थी, सांझ ने तो आपने दारू के नशे में कुछ खाया कोनी, कुछ बना दूँ के? हाँ, तो ईब के चाहवै है? जहर ल्या के दे दे, मर जाऊंगा मैं। तो तसल्ली तै जी लिए तू। पर मेरा तो दारू पीण का कारण सब तै बड्डा तू सै। ना तो मन्ने कदे हाथ ना लगाया था दारू के तो। फिर क्यों पियो दारू? दारू पीण तै कोई समाधान हो जाएगा के? गम में, गम में पीऊँ मैं। तू इसी मनहूस बड़ी थी मेरे घर में, तेरा आए पाछे माँ मेरी रही ना मेरे बीच में, वा राम ने प्यारी होगी। तो इसमें मेरी क्या गलती है? माँ तो बीमार रहा करती। बीमार ना रहा करती वा, बीमार तो तन्ने कर दी। टाइम पर खाणा ना, पीणा ना, दवाई टाइम पे देणा ना। चलो छोड़ो उन बातां ने, न्यू बताओ के बना के लाऊं? मैं ना आगे हाथ जोड़ूं, मन्ने छोड़ दे ना। अब जो दिन बच रहे मैं सुख शांति तै काट लूंगा मैं। किसी बात करो थम, कित जाऊंगी मैं? ये बात मेरे तै पूछण की जरूरत ना है, अब तू कित जाओगी, ठीक सै? छोड़। तेरे तै न्यू कहूँ, बस मेरा पैंडा छोड़ दे। तेरे चक्कर में अपने माँ बाप भी छोड़ दिए, इब कित जाऊं मैं? तो मन्ने भी तो तेरे चक्कर में अपनी माँ खो दी, इब तू के चाहवै है, अपनी जिंदगी भी खो दूं मैं? तो मेरी क्या गलती है इसमें? सही कह है, गलती तो सारी मेरी है, अक मैं तन्ने ले आया। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, बस तू चली जा मेरी जिंदगी में तै। जुकर मैं मिल गया था ने, न्यू कोई और भी मिल जाएगा तन्ने तो। मैं ना जाऊं कित्ते भी। मजबूर ना करे मन्ने, ठीक है? वरना जान तै मार दूंगा, ठीक सै? हाथ छोड़ के, जोर ना मेरे पे। अच्छा, हाथ भी मैं ठाऊं तेरे पे? मैं तो कहूँ, कह तो सुख शांति तै लिकड़ जा, और ना तो ऐसी दुर्गति करके काढूंगा, इतने मुंह दिखाने के लायक भी नहीं रहेगी। हाथ ठाण की जरूरत ना मेरे पे, अरे आड़े रहूंगी। बोलने की जरूरत ना है, लिकड़ जा। कोई जगह ना तेरी ढूंढ में, और आ ना जाइए बोड़ के। तो फिर आड़े बैठे तो क्या होगा? चलो किते रिपोर्ट दें थाना में। मन्ने कोना रिपोर्ट रापोर्ट के चक्कर में पड़ना, बस मैं तो न्यू चाहूँ मेरा पैंडा छूट जा, क्यूकरे। पैंडा छुटवाना है तो कोर्ट में जाओ, फिर तलाक लो। आड़े बैठा तो पैंडा थोड़ी छूटेगा। ना ना, मन्ने किते ना जाना। अजीब बात करो, पैंडा भी छुटवाना है, किते जाना भी कोनी। तो खेत में बैठ के रोया तो क्या होगा? तो कित जाऊं, मेरे धोरै कोई रास्ता भी तो ना है। बताना तो लग रहा है, कोर्ट में जाओ। कोर्ट में क्यूकर खड़ी हो जाऊं एकली, मेरे कोई साथ तक कोनी। क्यों, माँ बाप कित गए? उन धोरै जाण जोगी भी कोनी मैं, वे भी उसके चक्कर में छोड़ दिए मन्ने। तो कोई बात ना, मेरे साथ चलो फिर घर ना आप। आपके साथ क्यूकर चालूं, आपने तो जानती भी कोनी मैं। तो कोई ना, मैं बसण की कोनी कहंदा आपने। रोटी राटी खाइयो, जब आपने ठीक लागे फिर चले जियो आप। ना जी, आप जाओ यहाँ तै। तो फिर अड़े के करोगे बैठ के एकले? मैं रह लूंगी, क्यूकर ना क्यूकर। मैं कहा, रह लूंगी। थोड़ी बहुत देर में सांझ हो जाएगी, अंधेरा हो जाएगा। लुगाई की जात है, ठीक कोनी, बाकी आपकी मर्जी। सुनो जी, चलो ठीक है, चाल पड़ूंगी, पर आपके घर में कौन कौन है? सारा परिवार है घर में तो, माँ है, बाबू है, भाई है। फिर वे किमे कहवैं तो ना गे? कहेंगे क्यों? किसी की मदद करना गलत है के? किसी बात को? तो एक दिन खातर ले चलो, फिर मैं कहीं तै अपना जुगाड़ देख लूँ। बट चलो भीतर। चलो भीतर, कौन है? अरे खेत में बैठी रहो थी, कोई अनजान है। तो घर ने क्यों लिया भाई फिर? पागल सै के तू, बोला घर ने क्यों लिया? पागल तो तू होया, किसे अनजान ने अपना घर ने लिया। अरे तो के पाप कर दिया ल्याके? लुगाई की जात उड़े खेत में रहो थी एकली, उड़े छोड़ दूं? फिर बहानेबाजी क्यों करे है? साची बता दे ना, ब्याह के लिया है, मांग भर रही है। काम थप्पड़ ना खा ली, जा अपना काम कर ले, चल। हाँ, थप्पड़ भी मैं खा लूं, उल्टे भी काम तू करे। क्या हो गया? और कौन है या? नू कह अनजान सै, खेत में बैठी थी। ये सब ने बायोडाटा दोगे म्हारा गली में? भाई, बायोडाटा देना पड़ेगा। अरे धर्मशाला खुल रही सै, ठा ल्याया इसने, इका घरां छोड़या। तेरा नू तो देख ले के बोला मां, इसके मुंह पे तू किम्मे हो। फिर मुंह बना के इसने शर्म कोनी आंदी, गेल आ गई या, घर कोनी ओटा तने? ए माँ, जमाए पागल होगी के? यो तो था ही सा, तैं भी गैल हो ली इसके। पागल और स्याणी का तो तने पाछा बेरा लागेगा। पहले मने या बात बता दे, या सै कौन है? अनजान सै कोई। अरे का धणी ने दारू पी के पिट्टी या घर तै काढ दी। वाह रे वाह, देख कितनी बढ़िया रामायण बनाई है। के बात हो रही है? इससे तो बूझ ले। के बात सै बेटा? बेहुदे हो रे बाबू ये। हाँ, बेहुदे क्यों हो रे? हाँ, तेरा छोरा बहू लिया तो आया। डर जा, पर बता लेंदे माँ, किम्मे हो ना गा, ना बेरा होत कहेगा। किम्मे कोनी बाबू, खेत में जा रहा था। अच्छा। अरे उड़े बैठी रहो थी। मन्ने बूझी के बात होगी, तो इन्हें बताई भी इसका धणी दारू पीवा है, मार पीट के काढ दी। मैं चल भी घरां रोटी राटी खा ली, बस हमने चली जाइए, तने ठीक लागे उड़े। के गलती कर दी बाबू, मन्ने बता। बाबू, इसा किम्मे कोनी, झूठी कहानी सुनाओ है, जो पहले म्हारे तै सुनाओ था। तन्ने के बेरा झूठ बोला है कि साच? आज तक इन्हें कदे झूठ ना बोली। रहण दे हिमायती, ये बोलण लाग रहा खड़े पा, या बंदड़ी लिया के खड़ी कर दिया रे। तो गली में जुलूस ना काढो, भीतर होके बात कर लो। के बात बाबू, गली में तो ले आया हुआ है हो। तो किसी में कोई विपता पड़ रही हो, उन्हें घर ने लिया हो तो कोई जुल्म हो गया के? हाँ, घणे लोग सफर सारे ले गए। ये भी इसने शर्म आओ भाई। बाबू ये। हाँ। बेहुदे हम तो। चलो भीतर चलो एक बार। चलो भीतर में होके बात करांगे। इसने प्या का चा पानी और छोड़ ये जरा तले आ सै। तो सांस ले ले तो माँ। चली जाएगी, सांस ले चली जाएगी। आप है ना, ऊपर चले जाओ, मैं घर आला तै बात कर लूँ। आप क्यों मेरे ऊपर अपने घर आला तै लड़ाई करो? कोई बात कोनी, किम्मे लड़ाई कोनी, एक बार तो कहा करा, जाओ आप ऊपर। हाय, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई? तू थारे घर क्यां ने छोड़ आई? ए, उन जाम जण का पाल पड़ोस कोड बड़ी कर दी तू, उनकी नाक कटवा आई। के बात है? उनका कोई हक कोनी था तेरे ती रोकण का? आंटी, मैं आपके कन्नी हाथ जोड़ूं, मैं पहले ही बहुत परेशान हूँ, मेरे गैला ना लागो। के मैं परेशान कोनी तू? तेरे बरगी छोरी रोज देखूं हूँ मैं, छोरा ने परेशान करे जाओ थम, उनका गेल लाग ल्यो। के मत शर्म कर ल्यो बड़ी मोटी, छोड़ दो किसे ने तो। सच में झूठ ना बोलती मैं, मेरे साथ इसा ही होया है, मार पीट के काढ दी, दारू पिया करता वो। और खेत में मिली थी मैं कुलदीप ने। अगर आप कहोगे ना तो मैं कल चली जाऊंगी, बस आज रहने दो मन्ने अड़े। देख बेटी, बुरा मानण की बात कोन्या, जा तू साचे दुखी है ना, तो आड़े रह जा, और जा तू आई होगी प्लानिंग खातर, तो आड़े रहण कोन्या दूं, जेल करवा दूंगी तने। तेरे बरगी छोरी छोरा की जिंदगी खराब कर रही है, फंसावे है जाल में, और फिर बेचारा ने मजबूर कर दे हैं, उन्हें लाग जा टॉर्चर करण फिर। आंटी, इसी कोई भी बात ना है, विश्वास करो मेरे पे, हाथ जोड़ूं मैं। ठीक सै तो, इसी ये बात सै तो रह जा, कोई दिक्कत कोन्या मेरे, पर मने किसी बात का उलाहना नहीं मिलना चाहिए। हाँ, बता दी है धरती, चल। ले। छोरी तो ठीक ही है या। बेचारा तो ठीक लागे, काम धंधा ठीक करे घर का वो भी। कै दिन हो गया आई ने बेचारी ने, काम सारा यही करे। तो हम उस दिन इसके बारे में गलत सोच रहे थे। थमने ना बेरा, नया नया बालक किसे का आवे ना, तो अच्छा कोन लागे, अपनी भी बदनामी थी इसमें। बात तो ठीक है। हाँ। कुलदीप है? के कहती माँ? बैठ। कित तैयार हो रहा? कित नै, बाजार में जाके आऊँ था। के बात? कमरा कुमरा देख दूँ खातर। चली जाएगी, उड़े रह लेगी बाजार में। उड़े एकली क्यूकर रहेगी भाई या? ये अपनी टेंशन थोड़ी है माँ, किस तरह रहेगी? टेंशन तो सही बेटा, इब कै दिन हो गया अपणे धोरै आई नै, अर या कड़ै रहेगी एकली, लुगाई की जात सै, आजकल तन्नै बेरा धर्म कोनी। ठीक है तेरी माँ। तो अपना के इलाज है माँ? इलाज तो मैं बता दूंगी, जब करेगा तो। बता। मन्नै तो जमा शरीफ लाग्गै भाई या, काम धंधा में भी ठीक सै। और हाँ, वो भी ठीक सै। मैं न्यू सोचूं थी बेटा, तेरी भी बहू जा रही है, क्यों ना आपां इसनै आड़े राख ल्यां, जै रहंदी हो तो कर ले बात। बस, यो एक काम सै। बोले, कर ल्यां हम बात। न्यू थोड़ी यार माँ। अरे, हो क्यों कोनी? इसनै भी कोई ठिकाणा कोनी। हाँ। घर मिल जाएगा, आच्छे सासू ससुरे मिल जाएंगे। इसनै ठिकाणा कोनी, इसका मतलब ब्याह कर लेगी, हैं? तो या बाहर भी तो हांडेगी, इसी बात क्यों करे कुलदीप तू? अगली की जिंदगी के बेरा किस तरह की है, के सिस्टम है, गैल नै कौन था, के है, ब्याह करना, नहीं करना, एकली रहेगी। बेटा, मैं धक्का ना करदी, तू बात कर लिए एक बै उसतै, मान जा तो ठीक सै, ना तो छोड़ आइए। मन्नै आवे शर्म माँ, तू ही कर लिए बात कर। ठीक कह तेरी माँ या बात। ठीक तो कह सै बाबू, अगली के सोचेगी बेरा, पहले तो घरां ले आए, अब कोई ना मजबूर सै तू, ये बड़ा के ना बोला तू ब्याह कर ले म्हारे गेल्या। सीधा इसका मतलब यो था, बस ब्याह करना चाहो तो जमा मैं कोनी सोचा, इसका घर में मन पड़ रहा है। इसनै भी सहारा चाहिए भाई, पागल कोन्या अगली। और मेरे हिसाब तै तो मान जाएगी या। तो माँ तू ये बात कर लिए, मन्नै तो आवे शर्म। क्यों भाई, आड़ै ले आया जब शर्म कोनी आई तन्नै? तो माँ मन्नै किस तक कही है, ले आ तू, छोड़ के आण ला रहा। तो बतला के देख ले एक बार। ठीक सै। बाबू बेरा के अच्छा कोन लागे, मैं बतलाऊंगा तो। तेरी माँ पूछ लेगी। मैं अपना तो यो काम भी ठीक ना लगता, सही बताऊं माँ, ठीक सै। मैं तो ऊँ भी छिक रहा हूँ। एक तो ब्याह करा था, पार गेर गई। बस तो फिर इसी पार गेरां आजकल। हाथ की पांच आंगली हो हैं, और पांचों बराबर ना होंदी। ठीक सै? ठीक सै ना होंदी। हाँ, मैं करूंगी बात उसतै। सारा तो काम करे घर का। और कमरा कमरा देख के आण की कोई जरूरत ना है इब, पाछा जाइए। ठीक सै, तू देख ले, मैं कर लियो तो अपने हिसाब से। सुनैना, आज मैं चली जाऊंगी और अच्छे तै पढ़ाई करिए, ध्यान राखिए अपना। मेरा जी तो ना लागेगा। कोई ना। तू अड़ै रह जा। ना पागल, तेरा भाई है ना शहर में कमरा देखण जा रहा है। तो शहर में भी रहोगी, अड़ै रह जा नै। सुनैना, मन्नै जाणा पड़ेगा, मजबूरी है मेरी, समझा कर। ना। और मैं तेरे तै मिलती रहा करूंगी। ना भाई, तू अड़ै रह जा। अच्छा, चल मैं मिलण आ जाया करूंगी तेरे तै, ठीक है? और तू पढ़ाई पे ध्यान दिए अपनी बस। ठीक है। और बता, के बनाऊं तेरे ती इब? किमे भी बना ले। बता के पसंद है, वही बना दूंगी। ना, तू जावे, मन्नै किमे नहीं खाणा। रुस गई के? हाँ। रुस्या ना करे पागल, ठीक है? मैगी बना दूं? ना, मन्नै किमे नहीं खाणा। रुस गई, नाराज हो गई है ना? ये तू समझ जा। देख, मेरे तै प्यार करे है ना, तो मेरी मजबूरी समझ पागल। चल ठीक है, तो मेरे तै वादा कर, तू मिलण आती रहोगी। पक्का, मिलण आया करूंगी। ठीक है? ठीक है। मैगी बना दूं? हाँ। या रोटी? मैगी। पता है ना मैगी खाओगी। ठीक है, मैगी बनाऊं मैं, हैं? बैठ जा भीतर। सारा काम आज करेगी राखी? ना, बस यो ठीक करूँ थी। अच्छा, न्यू कहूँ, माँ नै बात करी होगी तेरे तै? हाँ। कोई प्रेशर ना तेरे पे, जो तेरा मन मानै वो करिए। कदे ना सोचा भी मैं ले आया घर नै राखी हूँ। ना जी, किसी बात करो हो, इंसान का देखे बाद पता लाग जा कौन किसा है। अपणे गेली तो वा बन गई, खा नै कुत्ते खीर। भीतर बड़ण नै जी ना करता मेरा तो, ना किते काम में जा सकते। मेरा तो अपना तो गली में लिकड़ण नै जी करदा अर ना घर नै जी लागदा। इसा काला मुंह करवा गई वा छोरी, बस मुंह दिखाण जोगे कोन छोड़े आपां तो। जदे तो कह्या करां, बोला, छोरी की रात में उठ की खा सै, इसे बात का डर होया करे। इसे बात का डर हो सै छोरी का, और क्यां का डर हो सै? एक काम कर ना स्याणी। हाँ। तेरे भाई आली छोरी ने लिया ना। देख स्याणा, अपनी थी ना, आपां ने भर भुगती गई, वा काला मुंह करवागी। अर रही मेरे भाई आली छोरी की बात, दो चार दिन तो कह तो मैं ले आऊं, अर ओ मैं रखूं कोनी सिवासण छोरी ने। देख स्याणी, दो चार दिन खातर तो नहीं, तेरे भाई ने कह गया भी गोद ले लिया हमने। किसी बात करो सो, पलड़िए दाल ना पानी कोनी। मेरा तो छोरी जात तै भरोसा ही उठ गया, थम के कहोगे? अरे पांचों आंगली एक सार ना होया करती, समझण की कोशिश कर। घर ना रहेगी ना तो जी लाग्या रहेगा। के जी लाग्या रहेगा, मेरी तो आत्मा उठदी कोनी, थम न्यू कहो सो तो ले मैं कर लूंगी मेरे भाई तै बात। और सब ठीक हो जाएगा, कोई बात कोनी, अपनी बेटी ने समझा बुझाई रखांगे। समझाई तो या भी घणी थी। हाँ, तो यही मैं कहूँ थी, समझा बुझा के तो इसने भी रखा करदे, के न्यू बेरा था न्यू काला मुंह करवा जाएगी या म्हारा। कुछ भी हो स्याणी, बात कर ले तू। मेरी तो आत्मा रोई जा, छोरी बिना के करूँ? ना आँख फोड़ ली रो रो के ना, मैं तो तेरे आगे रोंदी भी कोनी, ढुक ढुक के ना रोऊं सूं, रोटी खाण ने जी करदा ना, मेरा लत्ते पहरण ने जी करदा ना, न्यू सोचूं भाज ले, के करूँ मैं? इसतै अच्छा तो बेऔलादे रह जांदे तो ठीक था। के करां इब, वा छोरी ने तो कसूता काम करया अपने गेली, के भगवान छोरी देवे नहीं, मैं तो न्यू कहूँ सूं किसे ने। सारे रिश्तेदार ताने मारे हैं, एक छोरी थारे वा काबू की कोनी राखी गई। किराड़ काबू की राखां, आजकल बालक माने किसे की? जितने मुंह उतनी बात सै स्याणा, इब तो दुनिया जो किमे कहेगी ना, वा झोली कर राखी है, मन्ने तो घाली जाओ भाई, के करना। कोई बात नहीं, अभी न्यू करांगे ना, ब्याह थे जाएंगे, पढ़ा लिखा के दाऊं समझा बुझाई रखांगे। तो एक बार तेरे भाई से बात कर ले जरूर आज। कर लूंगी मैं मेरे भाई तै बात, और नाटै भी कोनी मेरा भाई मेरी बात मानने से। वो भी तीन छोरी सैं उसके, एक ने रख लेंगे आप। ना, इस बात की चिंता ना करो, नाटै कोनी मेरा भाई। दिखे भी कोनी। जोगिंदर, कड़ै मर गया अक सांप सूंघ गया? किधर है तू? और इसा वीरमती, तमने मेरे के लिए भुंडी करी? मन्ने अगले तै बात कर राखी है, मुंह पाड़ी बाट देखो। मैं भी न्यू करूं, फोन क्यां तै कोनी आंदे, के सांप सूंघ गया, न्यू ही कोनी आते फोन। मैं अगले ने न्यू कहूं, मेरा भतीजा ब्याह कर ल्यो, सगाई करी, उनकी खाट तोड़ दी गेला ने बैठ बैठ के, पर थारे समझ में कोनी आवे। और या रुंडी खुंडी ल्या के बिठा दी, तमने शर्म आनी चाहिए। एक तो ना चिल्लावे ना, गाम ने ना सुना। क्यां तै? मेरी तो गुट्ठी की बिसाई थी, वा भी गई। तो गुट्ठी बनवा लिए। कौन बनवा दिए? और इसे राम राम, साइड में हो। हैं? बेवदी, मेरे कान ना लगे। सारी बात लाल। इसी सुथरी बहू थी भाई, वा देखण जोगी। तो या क्या भुंडी सै? या कह दिया इसका बाप ने किमे कोनी दिया, खूब धन दुआऊं रे। हमने धन की जरूरत कोन्या, संस्कारी बालक की जरूरत सै। फिर पहला कित गई थी संस्कारी खातर? तो कोई बात ना। हैं? मन्ने तो न्यू बोली, ब्याह करवा दे, भतीजा का सगाई करवा दे, हैं? अरे तो संस्कारी में आएगी। सांस तो ले ले। बेरा के है, गुट्ठी मिला रखवा ना, उड़े तो रिश्ता हुआ तो। तुम बात भी समझो। तो गुट्ठी मैं बनवा दूंगा मेरी बेबे की। हाँ, ये बनवाओगे नंगड़। ए, मैं बनवाऊंगा। या सपेलण सी खड़ी कर राखी। मेरे तो सब के में डांगर हांड गए, करम फूट गया मेरे। नंगड़ क्यां तै, हाँ भाई, और? तेरे तक के कोनी देंदे। ना, मैं भी न्यू करूँ भाई, फोन क्यां तै कोनी आ, पीर तै फोन क्यां तै कोनी आ। मन्ने के बेरा यो राज सै तकड़ा, काला मुंह आली ल्याई बैठी सै। ए बुआ, गुट्ठी मिल जाई। मिल रही सै गुट्ठी, मन्ने तेरी गुट्ठी की जरूरत भी कोनी। हाँ। जा, मैं इसी शकल देख के भी राजी कोनी। ठीक है? एक तो धक्के ना मारा बर। हाँ, मन्ने देख्या भी अच्छा कोनी लागे यो। कोनी लागे, तन्ने कोनी। और भाई, मैं तन्ने कहूँ, तू भी परणो, तन्ने कहूँगी, तन्ने मेरे से बात क्यों कोनी करी? ए बेबे, बात करना में इसमें के जाता, बढ़िया बहू सै। अच्छा, वो घटिया थी, फिर मेरे ते क्यों कही? मेरी बेइज्जती करवा दी के? तेरा बहू आण की सुहाण कोनी, कि तन्ने गुट्ठी ना मिली, उसकी सुहाण कोनी। तेरे लिए बता दे तू। तू बता। मैं तो सही कही, उनका कह के आई। हैं? दिन रात चाह प्याई, उनकी पान तोड़ी और मेरी खाट तोड़ी। ये पांदे तोड़ेगी तन्ने। एक बात बताऊं तन्ने, गुट्ठी का लोभ था और किमे ना था, गुट्ठी ले ले। ना, पान की तोड़ूंगी, पान की तोड़ूंगी। बुआ, तू जी ले। हाँ, मेरे खाट कोनी, तेरे घणी सै। ओ, आया पान तोड़ने वाला, रहण दे, मेरा हाथ ना लावे। तेरे बरगे घणे भतीजे आओ सै। शुरू में इसी रही, बदले को। हाँ। बता, लाग रही सै। या चांदी की पड़ी है, मन्ने सोची हाथ में पहन लूंगी। आजा, आजा, आवेगी बार बार। बस रो ना बेबे। तू जा। रहण दे भाई, माँ मना लूंगा मेरी बेबे ने। तू वापस आने दे, मतलब, ना, रो ना बेबे, मेरी बेबे ने खूब राजी करके भेजूंगा। देख ले, इन्हें तो मेरी बेइज्जती कर दी, तन्ने भी कर दी। तेरा भाई रहा है, सारी चीज देगा तन्ने। बोल सै तू। तू तो चल जा कते। तेरा बोलना नहीं दिया। तेरे पे घणी चढ़ा है या। बेइज्जती हो रही, तमाशा दिखाना। तो तन्ने टेलीफोन कर देना चाहिए था एक बार। दे ले बेइज्जती का सै, फेर मैं कहूंगी जितना धुंधड़ा आओगी। तन्ने कोनी कहंदी। हाँ। लो क्यों करा है? कुछ ना, मन तो कित करा। खोल इसने। क्या हो गया? कई दिन हो गए मन देखते देखते ना। ठीक है, ये तो सुत्ती पड़ी थी तू। मैसेज आ गया था। तन्ने किस तरह बेरा पाट गया? साइलेंट रहा फोन तो। मेरी आँख खुल गई थी। के हरकत तेरी राखी, मैं कई बार नोटिस कर लिया। तू सो जाए, फिर उठ के फोन चलाओ है। ये भी एकदम तन्ने लॉक कर दिया, इसका मतलब तेरे मन में पाप सै। और दिन में कई बार फोन मिलाऊं, बिजी, बिजी। कितनी बात होगी इसी तेरी? के बात, जब मेरी फ्रेंड का फोन आया करता, मैं कहा करती, जब तो तू न्यू कह दिया करता, कर ले कोई बात ना। सब करा है, नाटदा कोनी मैं, लिमिट हो लेकिन किसी चीज की। यो क्या मतलब सै, दिन में भी, रात में भी, और फिर लॉक कर दिया, खोल दिया, खोल इसने। ले बेरा पाट जाएगा, खोल दे ले। ना, ना, वो तो मैं खोल देती, पर इब कती भी ना खोलूं, शक करे ना मेरे पे। अरे शक करवावा तू, मैं क्यों करूं हूँ? ये तेरी गंदी हरकत सै ना, ये करवाओ शक। खोल दे लॉक। बात सुन, मेरे चरित्र पर दाग लगाने की कोई जरूरत ना है। अरे तू खुद लाण लाग रही है, मैं ना लांदा। तू खोल दे, बे साफ हो जा सारा सौदा। राजी खुशी तो मैं सौ बै खोलती, अर इब कती भी ना खोलूं। फिर तू बेवदी बात क्यों करा है? चरित्र की क्या कई बात आ जाएगी, कुछ करता क्या का? बेवदी बात भी मैं करूँ हूँ, अब तू करे है। मैं ना वो राखी, स्याणी ना बना घणी, ठीक है? इन्हें कह तो खोल दे, और क्या बात सवा बता मने। बात के है, मन्ने गलत फैसला ले लिया तेरे ते ब्याह करके, तू भी उसकी ढाला करण लग गया। अच्छा रे, तन्ने गलत ले लिया, अक मन्ने ले लिया? तन्ने तो दो-तीन दिन बाद ये रंग दिखा दिया अपना। और तन्ने? मन्ने के करा है? तो मैं सुत्ता पड़ा हूँ, तू सो गई थी मेरे गेले, उठ के फोन चलाओ और रंग भी मन्ने दिखा दिया। फिर फोन चलाना गुनाह हो गया के? ना, गुनाह कोनी। दिन में, रात ने के मतलब 12 बजे पास है, खुद तो को बना है के? अच्छा, फोन भी तेरे ते बूझ के चलाऊंगी मैं। फिर वही बात करन उल्टी, और मन्ने गलत बताओ तू। मैंने को मेरा हाथ उठ जाएगा, ठीक है? बस पड़ी रह तू चुपचाप जी से उसी। हाँ, हाँ, मेरा ही नसीब फूट रहा था, वो तो मारपीट कराया करता और तू भी करने लग जा। कितने तरह गोली मार देना, पड़ जा। इब आप कित जाओ हो? छत पर जाऊं। यो कोनी माने, भी मैसेज करण लाग रहा है, और मैसेज करूंगी तो टाइम लगेगा, बोल के भेजूं। तू ना माने के? तेरे ते कितनी बार कह रखी है कि नू मैसेज ना करा कर, आज फंसवा दी होंगी ना। यो जल्लाद है पूरा, और देखे तड़के उठते कितना कलेश होगा। और तू कह था ना कि कुछ मुसीबत पड़ेगी तो मैं तेरा साथ दूंगा। मैं सुबेरे तेरे धोरै आ जाऊंगी बैग ठा के, मन्ने नहीं बेरा। हाँ भाई, मैं पागल पुगल हूँ के किमे? कोई डाणो है के मन्ने रुक्के मारदी ने, सुनाई नहीं देंदी तन्ने, अक बहरा हो गया? कह तो दी थी माँ, मन्ने के बेरा, तै भी सुना तो कोनी। सुणू तो सारी ए सूं मैं तेरी, तन्ने किमे कही तो नहीं सै उसती? मैं के कहूँगा माँ? फिर वा जाओ तो कोनी रे बेटा न्यू तो। तो फिर मन्ने धक्के मार दिए के? किसी बावली बात करे माँ तू? तो वा गई कड़ै सै, बूझी कोनी के तन्ने उसतै? मेरे तो बता गई है के? बता नहीं दूं और मैं। चाले करगी भाई वा तो किमे। इसा भला तो कोनी बेटा तू। अब मैं खराब सूं, सारी दुनिया सही सै। साची बता दे, ना तन्ने झांगड़ेगा तेरा बाबू, देख लिए। पिंकी है। आ बेबे, आजा। ऊपर बैठी सै। ए बस न्यू बैठी थी, वो टिंगर रोटी को खांदा ने, उसने धमकाऊं थी। ए रोटियां की तो छोड़, खा लेगा। 5 बजे मैं तो दूध काढ़ के आई थी घेर में तै। आए वा बहू तो तावली तावली चाला, तेरी बाइक पे बैठ के गई सै, कौन था वो? ए किसकी बाइक पे बैठे थी वा? उसका भाई आ रहा था लेण उसने, उस गेला गई सै। मखा थोड़े बहुत दिन जा आवेगी, कई दिन हो गए आई ने उसने। उसका भाई था वो? और? अच्छा। तन्ने के सोची? असल तो बेबे न्यू कहा करें, दुनिया की सोच सै ना, जमा ए बेकार हो रही सै। चाहे किसी का भाई हो और चाहे किसी का खसम हो, उल्टी सोच पावेगी सब। ए बेबे, भाई का तो हमने तो के लेणा सा, मैं इतनी बखत तक के काम हो गया, मैं कैसा? बखत तै गई थी वा, उसने आणा सा ना उल्टा फिर जाता। छोरा भी कोनी दिख्या मन्ने गेल में, छोरा छोड़ ना। छोरा जा रहा तो फिर भाई के लेण आवा था, वो तो आपका भाई गेल गई सै बेबे, मिल आवेगी, तन्ने बेरा ही सै। और सुणा, तो क्यों बस बढ़िया। अच्छा, चाय बना दी? सुणा ना बेबे। चा के छोरे ने रोटी खुआ दे, न्यू कह रुस्या बैठ्या तू। ए, खा लेगा आप, भूख लागेगी तो मैं के इसका मुंह में घालूं इब। जमा ए बता बालक सै, बेहुदा हो रहा है। हाँ, कोई सब्जी सी बनाई होगी, ना खांदा होगा, चूरमा चारमा बना दे किमे। कितना ना गिटदा यो, चूरमा भी ना चाल रहा इसका। हालांकि मैं। और किमे ना आई सै के बहू? ना, यही बता तो किमे कोना। बस सुन लेगा भगवान, इब के बुढ़ी होगी, जान हाँ, लेगी। ठीक बात सै। और? सुन लेगा, ले सुनेगा। हाँ। वो कहा वो तो उसने बेरा। बहू आई तो बालक भी होंगे। वो तो भगवान जाने बेबे, उसे के हाथ में सै। अरे एक बात और देख, छोरे के कर्म देख कितने बढ़िया सै। वा बहू चली गई थी, उसते भी सुथरी आगी। बेबे, वो कहा करे, कर्म काटड़्या के और भाग बाछड़्या के। मेरा बेटा की किस्मत बढ़िया सै, वा चाल गी, के बेरा किस बुराई में थी वा। सही कहा, किसे का तो दो दो आ जा बेबे, और किसे का तो एक भी ना हुंदा। आए, ये तो जिकरा कर दिया तन्ने, तेरे लगा रिश्ता ना हुंदा के किते? ए, जिद्दे तो कहूँ सूं, थारे लगे देख दो दो हो गए, मेरे लगा तो एक भी ना हुंदा। कोई आवे सै और वो चार बर्फी खा के चले जा सै, रिश्ता नहीं होण लाग रहा। बेरा ना भगवान के लिखा के ल्याई थी मैं तो। परवीन। कौन भाई? कुलदीप हूँ भाई मैं। कुलदीप? एक बात बता मन्ने, जब तन्ने राखी राखनी ए थी, तो मारपीट के काढी क्यों थी भाई? अरे दिमाग चाल रहा है के? मैं क्यों राखूंगा उसने? और तू कौन सै उसके बारे में पूछने वाला? क्यों राखूंगा मतलब? हाँ, तो मेरे घर का उसने भट्ठा गोल बिठा रखा था। जिस दिन ते इस घर में पांद रहे थे, उस दिन तो नुकसान होने लग रहा था म्हारा ते। वाह। माँ मेरी रही ना बीच में। तो वा नू कह थी कि वो दारू पी के मारा पिट्या करदा, मैं घर तै काढ दी। दारू पीने का कारण भी वा ही थी। जिस दिन तो उसके कदम पड़े थे ना इस घर में, जब पाछा लाग गया था पीण, ना मन्ने दारू तै इतनी नफरत थी। अर इब देख ले, लागू तन्ने किते नशेड़ी। वो एक दिन रोड पर बैठी रोण लाग रही थी, मैं घर ने ले गया। बोली, परेशान हूँ मैं, कोई कोनी मेरा, मैंने उससे ब्याह कर लिया था। फिर आज सवेरे बखत लिकड़ गई, आपे बिना बताए। अच्छा, इसका मतलब मेरे की ढाल तू भी पागल बना दिया के? पागल बना दिया मतलब? अरे मेरे धोरै आई ने, जब भी यही ढूंढ रही करे थी। वो पाछला दारू पी के मारा है, गंजेड़ी सै, नशेड़ी सै, फिर ना के क्या आरोप लगाए थे अगले पे। अच्छा रा, शुद्ध इतनी बना थी। तो भाई वो तो तू देखी। तो गई कित फिर? मन्ने के बेरा कित गई? तो माँ बाप धोरै तो नहीं गई? हाँ भाई, उन धोरै भी जा सके है। मैं भी एकले हैं, बूढ़ा बूढ़ी। चल तू मेरे गेल्या। मन्ने उससे कोई मतलब है कोन्या, तो मैं के करूँगा उसके घर जाके? इसका मतलब फिर कमी तो तेरे में भी है। नहीं तो तू कहूँ अर चाल भाई, मैं भी चालूँ तेरे गेल्या। तो तेरे मन में यो यारी है ना, तो चल भाई, चल ना, मन्ने के वहाँ खावेंगे। आजा फिर। चल। तन्ने सारा बेरा सै, नहीं गई ना तो उराणी देगी वा मन्ने बिना काम की। 10 मिनट में उल्टी आ लूंगी, मेरा के काम पड़या सै उरा इतने। देख ले, तेरी मर्जी है, वैसे तो इसी लुगाई। राम राम जी। राम राम। राम राम। राम राम। साढ़े कोनी। जी, वो मैं राखी का घर आला। अरे तो आया के करण सै, मेरा ढूंढ उतार दिया, अरे मेरा। अरे रुक, सुन मेरी बात। के रुक? किसी बात करने लग रही है? यो थोड़ी राखी के घर आला, उन्हें दाम से जाणू हूँ मैं। तो ये कहने लग रहा है। झूठ बोला है? हाँ भाई, किते पागलखाना में आए हो के? अरे और? ना जी, सही कहे हो, मैं भी राखी के घर आला हूँ। राखी के घर आला है? के मतलब सै? मतलब यो है, इसते ब्याह करा था ना, उसके बाद तो इसते ब्याह कर लिया, अर इसने छोड़ के फिर मेरे ते ब्याह कर लिया। अरे बेरा उनकड़ जा रही है, टोहण आए थे हम तो। टोहण आए थे? फिर तमने नू बेरा आड़े पाओगी वा? मैं तो इस धोरै गया था जी, मैं कहते इधर उल्टी चली गई हो। वा उरा बड़ जा ना, उसने जीता मार दिया बेटा हमी, उस सांपण की वजह तै, यो किसे का? बेटा। के करो आप ना, ऐसे मत करो। राखी, जब ये कहने लग रहे हैं अपना ब्याह करवा देंगे, तो चली क्यों ना जाती इनके साथ? एक नंबर का झूठा बुड्ढा है यो, इस पे विश्वास करो के आप? किसी बात करे है यार, तेरा बाप है यो। मेरा बाप ना है यो, मने बेरा किसा है, ठीक सै। के बेरा किससे के गैल ब्याह होगा मने? राखी, नू तू ना बोले बेटा, मैं जबान करके जाऊँ हूँ, तेरे दोनों की शादी करवा दूंगा मैं। मने विश्वास ना है तेरे पे। ठीक है बेटा, भगवान तन्ने खुश रखे। राखी, के लगे है तन्ने? ठीक करया तेरे बाप के लायो? सीनू, तन्ने ना बेरा, मेरा बाप है और मन्ने जन्म ले रखा है, मन्ने बेरा है किसे है वे। राखी, चाहे किसे भी हो, लेकिन वो कहण लाग रहे हैं, जब करा देंगे अपना, तू मान क्यों ना लेती उनकी बात? भोला कोनी वो, ड्रामे कर रहा है अड़ा के, और मेरी माँ उसते तो घणी चंडाल है। देख राखी, तू सुथरी ढाल जाणे है, तेरे माँ बाबू की नजर में अपना ब्याह हो रहा है, लेकिन आपां लिव इन में रहां। किसी बात करे सै नू? तेरे विश्वास पे तो मैं आड़ै आ री हूँ। अरे मेरा विश्वास के करेगा जब तू अपने जामण आला की ना हो रही, मेरी कद हो जाएगी रे? हैं? देख राखी, मैं ना कर सकता यो रिश्ता, मेरे पे ना बढ़ाया जाएगा यो। तू एक काम कर, लांडा ला जा यार। मन्ने ना बेरा था इतना घटिया इंसान है सीनू तू। तेरे पे उम्मीद लगा के आड़ै आई थी मैं। ये बेरा पाट गया ना, मेरा पैंडा छोड़ दे, प्लीज चली जा। आगी जी समझ में सारी। देश ने पागल बना दिया हांडै, और कुछ कोनी। मजबूर बतावै खुद ने, ब्याह कर ले है, फिर छोड़ के ने भाज जा है। इसका भी जीवन खराब कर दिया, मेरा भी, और जिसते शर्म करा था, उसका तो कर ही दिया। तो मैं तो तेरे ते कहूँगा था, तेरे ही विश्वास ना हुआ था। ठीक सै जी, गलती होगी म्हारी ते, हम आड़ै आ गए। माफ करियो जी। ठीक सै बेटा, मैं तो न्यू और कहूँ सूं। हाँ। देख क्यूकर खराब माटी कर राखी सै इनकी, वा ये काम करे सै ना, तो उसने बेदखल और करवा दे। नहीं तो सुणा है ना, कुइयां न कुइयां इसा काम कर देगी वा, अपना भी हथकड़ी घलवा देगी वा। ठीक है स्याणी, या बात, वा बेदखल करवाणी पड़ेगी। करवा दे, यो काम करण का है, चूकै ही ना। कुलदीप, बात सुन बेटा। तौलिया दिए माँ। तौलिया भाई, बेरा ना कड़ै दे दिया तेरा। रहण दे तो। हाँ बाबू। वो तेरी बुआ कहवै थी ना, वो रिश्ता ले आए बेटा तेरा। थारा हो गया बहम मेरे ख्याल में। ठीक बाबू, और मैं जोड़ूं हाथ। के बहम हो गया भाई? मैं ले अच्छा किन पर था, मेरे बस की बात कोनी। न्यू पार पड़ जाएगी फिर, हमने बहू ना चाहिए इस घर में। तो किस तरह पार पड़ेगी माँ, मर जा जब पड़ेगी के? तो एक ब्याह करा था, वा जानती रही, या दूसरी आई थी, या भी इसी है। सारी एक सी कोन्या होया करे हैं। या बात कह के तो पाछली बार फंसा दिया तने। सारी एक सी ना होया करे। मेरा भरोसा उठ गया माँ इस औरत जात पे। बेटा, पांचों आंगल एक सार कोनी होंदी। अर तेरी बुआ ने मेरा पेटा भर रख्या है। बाबू। असल तो है ना, भाण आला तू, वा दांदा गेर के गई थी, उसने करया नास। और उसका नाम क्यों लियो सो? और के, उसने करया। कितना कलेश करया, देख्या कोनी, सांस मार दिया। राखी, कड़ै जा रही थी तू? बोले के गूंगी? के बताओगी या? सही जगह जा रही हो तो बताओगी ते। मैं तो रूस के चली गई थी छो छो में, के आप मन्ने मनाण आओगे? ऐसा मारूंगा तेरा जी लिकड़ जाएगा रे। रूस के जा रही थी, फिर मैं ना आया तो तू नहीं आ सके थी। पूरी रात घर ते बाहर रही है, रूस के बकवास कर। बता, तू मारी पीटी थी किसे ने? घर ते काढी थी हाथ पकड़ के, फिर यो मनाण क्यों आओगा बेबे तने? अर बेटा, मन्ने तो थारे ते बताई कोन्या या बात। तेरी काकी बिमला आई थी ना, वा न्यू कहती थारी बहू बाइक पर गई सै। कौन था वो छोरा जो तन्ने लेके गया था? के बताओगी माँ या, एक को तो बताओ है। मेरे ते पहले दो ब्याह कर रही सै, तीसरा नंबर मेरा, इब और किसा बर्बाद करेगी या। तो आज ताईं कोनी बताई ये बात मेरे ते ही। तो स्याणा, मन्ने तो न्यू ना बताई। मखा घर चाल रहा है सुथरा, अच्छी बात सै, आ जाएगी, उल्टी के बेरा कड़ै गई होगी। तो हम घर ने बिगाड़ दिया, या बात म्हारे आगे बता दिया तो। कौन सी या कोई बहादुरी की बात थी बाबू? अक बाइक पे के छोरे गेल बैठ के गई सै। के बतानी थी? और उसते तो मन्ने न्यू लकोई थी, मखा घर की इज्जत ना जागी। और वा तन्ने बेरा लपना सै सारा गाल। ए, माँ की ढाल की रहेंगी ना घरां, तो कोई इज्जत बचे ना, इन्हें बजाड़ ते। आई, शर्म कोनी आंदी थमने? ए बेशर्मो, क्यों किसे के लाला की जिंदगी खराब कर दी हांडो हो, बेशर्मो थमे। किते डूब के मर जाओ ना, पानी पांदा हो तो, अर के फांसी फूसी खा जा। चार चार लोग तो कोनी भरदा तेरा, 10 कर ले और आगे जाके। के बात करे इस तरह, काढ़ इन्ने घर ते बाहर ने। और के पट्टा लगाओगी आड़े? माफ कर दो मम्मी। हो री सै माफी, चलती बण आड़े ते तू, चल। ये फांसी ना खाओ, ये औरां ने खवाऊंगी ये। ये ना थारे ढाल की बदकार। सही कह है, उ दिन छोरा साची कह था, मन्ने नहीं सोचा। अरे इतनी शरीफ बन के जमा ए, मैं तो इतनी शरीफ नहीं बना तो फंसा किस तरह अगला? घणा मोह मोह लिया। नहीं रोवा, नहीं सिस्टम करा तो अगला फंसा है ना कोनी कोई। भाई, म्हारा तो इतना मोह मोह लिया था, मैं भी घणी शरीफ सै, मैं तेरी माँ बतलाए, मैं घणी शरीफ सै, सारे काम था बापू जब भी। रहने दे माँ। सूधी छिपकली मच्छर घणी खाया करे, घुन्नी आराम से, बेरा लागे कोनी ने। न्यूए बात सै। छोड़ दो, के जिक्र सै इसका। बाहर ने चाल, बहुत दिमाग खराब कर दिया तने। और पहले ही कही थी, ब्याह नहीं करूंगा, नू रहना हो तो रह लिए। नू क्यूकर रहूं, ब्याह बिना जीवन चाल जागा के? सारी तेरी ए चालेगी के? और पहला ब्याह कर रख्या, उनकी पार तार दी। मन्ने ना बेरा था तू इसा लिकड़ेगा, तेरे कारण तो इतने बढ़िया इंसान ने छोड़ आई मैं। वा तेरी गलती है, मेरी गलती कोनी, तू उन्ने छोड़ के आई है तो। तो मैं कित जाऊं इबे? किते जा, मन्ने के लेना देना। चल जा, जा।